सूरह निसा औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम व अंज़लना इलैकुम नूरम मुबीन। ऐं असां तव्हांजी तरफ़ रोशन नूर नाज़ुल कयो। ॾिसो, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांजा मौजज़ा बणिजी आया। हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा मौजज़ा क़यामत ताईं हूंदा ऐं दुनिया अखियुनि सां ॾिसंदी। क़ुरान करीम में 6666 आयतूं आहिनि। हर आयत हुज़ूर सुहिणे जो मौजज़ो आहे, जंहिंजो को मिसाल कोन आहे। जंहिं क़ुरान खे पढ़ण में दिलि न भरियो, अहिड़ी तरह हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी महबूबियत, मोहब्बत, क़रीब हर दिल में मौजूदु आहे। हज़ूर जी मोहब्बत में ग़ैर मज़हब रोईंदे ॾिठा ऐं मीलाद में शरीक थींदे ॾिठा। अहिड़ो त बुलंद ज़िकिर इहे बि मौजज़ा आहिनि, जंहिंखे दुनिया ॾिसे थी, ॾिसंदो रहंदो। क़ुरान करीम जे फ़ाइदनि जो अंदाज़ो कंहिं ज़बान, कंहिं कलम, कंहिं दिमाग़ में सलाहियत कोन्हे जो उहो बयानु करे। बसि ईअं सम्झो त हीउ क़ुरान आलम जे तमामु रूहानी, जिस्मानी, ज़ाहिरी, बातिनी ज़रूरतनि खे पूरो फ़रमाइण वारो आहे। जेकॾहिं असां हदीस व फ़िक़े जी रोशनी में क़ुरान करीम जा सही माना में आमिल थी वञूं त कंहिं बि क़िस्म जी ज़रूरत में का बि इमदाद वठण जी ज़रूरत न थिए। हाणे ॿिनि क़िस्मनि जी ॻाल्हि था करियूं, हिकु अकुली, ॿी नकुली। नकुल दलाइल हुजे त अकुली दलील जी ज़रूरत न आहे, पर अॼुकल्ह माण्हू पाण अकुल ते एतमाद घणो रखे थो। मतिलबु त गुलाब जी ख़ुशबू जे बजाए माण्हू गेंडे जी बदबू खां मुतमइन आहिनि। इन करे अकुली फ़ाइदो बयानु कजे थो। नंबर 1, सखी 2 क़िस्म जा आहिनि। हिकु उहो जेको फ़क़ीर खे सॾे ॾे, ॿियो उहो जो फ़क़ीर खे घर में वञी ॾे। खूह सॾे ॾींदो आहे पाणी, खूह ते माण्हू वेंदो आहे। समुंड झुड़ ठाहे आलम ते पाणी वसाए थो। काबा मुअज़्ज़म बि सखी आहे ऐं क़ुरान करीम बि सखी आहे। फ़र्क़ु इहो आहे, काबा मुअज़्ज़म वटि वञी फैज़ वठिजे थो ऐं क़ुरान करीम जो इहो शान आहे त हू ओभर ओलह घर घर पहुची फैज़ ॾिए थो। जेके माण्हू अणपढ़ियल हुया उन्हनि खे आलिमनि, हाफ़िज़नि झुड़ जी मिसाल बरसाति वांगुरु क़ुरान करीम जी सखा थी। रहे न हिन खां महरूम न आबी न ख़ाकी, सरसब्ज़ थी वई हिकदमि सरज़मीन ख़ुदा जी। नंबर 2, सिजु उहो नूर आहे, रोशनी आहे, हिकु वक़्त में अधु ज़मीन खे चमकाए थो, पोइ ज़ाहिर थी सभु चमकाए थो, पोइ पंहिंजे साम्हूं वारे खे चमकाए थो, पोइ झुड़ जे करे रोशनी फिकी थिए थी। कॾहिं सिजु ग्रहण बि लॻे थो। ॾींहं में सुबुह जो घटि, मंझंदि जो तेज़, शाम जो घटि, पर क़ुरान पाक उहो आसमानी हिदायत जो चमकंदड़ सिजु आहे जेको हिकु ई वक़्त में सॼे आलम खे चमकाए थो। फ़क़ति ज़ाहिर खे न, बल्कि दिलि दिमाग़ खे बि रोशन करे थो। न सिर्फ़ु हिन जी रोशनी मैदाननि ते पए थी, पर जबल, ग़ार, तहखाना, मतिलबु त हर हंधि पहुचे थी। न हिन खे गिरहण लॻे, न को बादल ढके। क़ुरान जी रोशनीअ जूं शुआऊं हर शइ पार करे पंहिंजो कमु कनि थियूं। सुभान अल्लाह।